मस्त एमा ही, ये दे गुलाबी, ये भी गुलाबी। ओकरे वजह से यही सिले हंव मैं, लाचा पैटर्न में पहनहूँ तब अच्छा दिखही, यह करके यही कलर में सिल देंव। मैं ये वाला कलर में सिलने वाला रहे हंव। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो संगवारी मन ला अउ आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। तो यहाँ दे देखो, ये हा आज काय चिरो बोरो करत हे यहाँ दे। मोर कपड़ा बस ये दे अतके खंड में हे। आप मन तो लदऊ दिखा रहे हो ना एक बार वीडियो में, एक खंड में बसे हे संगवारी हो मोर कपड़ा ह, बाकी सब खंड ला ये जपत कर ले, जपती बना ले हे। तो संगवारी हो, आज शायद तक यह काय कलेक्शन बताही पता नहीं, तो यही पूछथन। ये दे माइक एकर, बोलो। आज मैं दिखाने वाला हूँ अपन ब्लाउज। अच्छा, तो ये आज ब्लाउज कलेक्शन, ब्लाउज डिजाइन सब दिखाही हे आज। अउ तीजा के साड़ी भी दिखाहूँ कहाथे संगवारी हो, तो वीडियो में बने रहो कंटिन्यू। तो चलो चलथन, अब यहाँ चटई वटई बिछा लेथन। साड़ी कलेक्शन भी यहीं दिखाएन आप मन ला, तो ब्लाउज कलेक्शन भी यहीं पास दिखाबो, यहाँ पास अच्छा लाइट आथे। तो चलो चटाई उटाई बिछाए के बाद मिलथन संगवारी हो। देखो चटाई उटाई बिछत हे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। तो आज मैं आप आज ये दिखाए बर जात हे ब्लाउज कलेक्शन। अलवा जलवा ब्लाउज कलेक्शन हे संगवारी हो, पसंद आही तो कमेंट करके बताहू कौन सा ब्लाउज कैसे हे, कौन सा डिजाइन कैसे हे, कौन सा कलर कैसे हे, ओला कमेंट करके जरूर बताहू, ताकि हमन ला भी पता चले कि आप मन ला एकर ब्लाउज कलेक्शन कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। चलो स्टार्ट करथन। मस्ती आए बर आए। ये दे डिम्पी ह बहुत मस्ती करत हे। अभी सिले हो तेला देखा। ये दे फर्स्ट अभी ये ह सिले हे तीजा के समय। वो ब्लाउज हरे, पास से देखो। कैसे लगत हे? झाऊ माँ। कमेंट करके जरूर बताहू। ये मोर तीजा के साड़ी में के ब्लाउज हरे। एकर साड़ी ला भी देखलाहूँ, लेकिन लास्ट में, लास्ट में एकर साड़ी के, मतलब ये ब्लाउज के साड़ी दिखाही आप मन ला। तो वीडियो में बने रहू, लास्ट तक जरूर देखो संगवारी। एकर साड़ी ला देखे रहे हो। एकर तीजा में हरे। देख लो पास से। इसमें सिंपल हे, गोल गला डीप अउ डोरी। तो काला डीप बोलथे, काला डोरी बोलथे, हम लोग को समझ नहीं आय संगवारी, आप मन जानो। ये देखो। बॉर्डर एकर। अब देखात हूँ। ए देखो, डिम्पी ह राउत नाचत हे। ये भी ऐसी हरे। स्टिक ला पकड़ के। एकर बटन लगाथे तब बने। ये देख, का बने हे, आप मन देख सकते हो। You. You नहीं, एड़ी के। ये देख, एकर आस्तीन के डिजाइन। एकर आस्तीन के डिजाइन हे संगवारी हो, देखो। कमेंट करके जरूर बताओ कैसे कैसे लगत हे वीडियो मन, ब्लाउज मन ह। ब्लाउज मन। ये दे, मैं हा अक्सर ज्यादा डिजाइन वाले नहीं सिलाऊं, बस ऐसी गोल गला अउ डोरी, ये दे देख सकथो, ये दे ऐसी अच्छा लगथे मोला। डबल टिबल अउ आस्तीन के डिजाइन। यहाँ तक वाले हरे। तो जल्दी जल्दी दिखा संगवारी मन ह, लेट होवत हे। सिंपल हवे, लेस में डिजाइन बने हे, लेस से। अउ एला भी मैं सिले रहे हूँ, डीप हवय, अउ ये दे डोरी ओरमा के डीप गला हे, अउ एकर आस्तीन के डिजाइन देखो, ये दे वीडियो में तो देखे हो। हाँ, वीडियो में देखे हो संगवारी हो, एक ठो महादेव घाट के पिछले साल के वीडियो हे, जब हमर डिम्पल बिटिया पेट में रहिस हे तब के वीडियो हे। ओ वीडियो में पहिने हे साड़ी ला देख लो। ये डिम्पल के छट्ठी के समय एला, ये दे सिले हे एला, खुद सिले हे ना? सिलवाए हे एला। एला सिलवाए हे एहा। ये दे। अउ ज्यादा कुछ नहीं है। अउ पीछे के एदे। अउ एला मोर मामी के बेटी सिले हेवे, हमर डिम्पी के छट्ठी बर के हरे। ए भी ह, जब नेंग करथे ना तो देथे माँ मन ह, वही वाला हरे ह। एदे एकर डिजाइन देखो पास से, ऐसे टाइप में होए हे। अउ एला कब पहिने रहे हंव? राखी में। राखी के समय। तो राखी के भी फोटो तो देखे हो संगवारी हो, वीडियो भी देखे हो। एला तो सिले हे मोर बहन। एकर बहन सिले हे। मोर से बड़े वाला। एकर से बड़े वाला जो राजिम में रथे। गोल गला हरे, रिब अउ ये डोरी बस। अउ एकर आस्तीन ला देखो, अम्ब्रेला आस्तीन। अम्ब्रेला माने छाता? छत्ता वाला, छत्ता। अम्ब्रेला आस्तीन। कैमरामैन के हाथ पिरा गया है, थोड़ा सा रेस्ट चाहता है। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? रेस्ट ले लो। नहीं, चलो, संगवारी मन बोर हो जाही, जल्दी जल्दी दिखा। एदे, एकर डिजाइन ला देखो, एक घर पहिने बर सिलवाए रहे एला। एक घर में नहीं आएगी, घर में ब्लाउज पहिने, घर पहिने बर सिलवाए। डेली यूज के लिए सिलवाए। ऐसे बोले करना कर, घर पहिने बर हरे के घर में कहीं आए, कपड़ा पहिनी। एला भी मैं सिले डेली यूज बर। एदे आस्तीन के डिजाइन हरे, छोटे आस्तीन हरे, मैं डिजाइन डाल देंव। चमड़ा का सामान फिसल रहा है, इसका डीप गला हरे ह। हर दिन आड़ा है, ठीक है। ये दे। डीप हवे पूरा मस्त, अउ नाड़ा लगा दे हे। ये दे। काला डीप, हम तो नहीं जाने संगवारी, वो खोचका डबरा रहिथे, डीपरा रहिथे, तो डीप कहिथे का? ये भी वैसी डीप बोले, अउ आस्तीन में देखो, नया निकले रहिस पहले, ये भी झालर वाला, छोटे छोटे पिनट वाला, ये भी। अउ का हे, ए ह ना मोर सगाई के ब्लाउज सिलवाए रहेंव एला। ए हरे एखर सगाई के ब्लाउज, ये देखो सामने से भी। सिंपल हे। अउ ए ह लाइचा हरे, मैं एला पहिनव नहीं, लाइचा बर दूसरा सिलवा चुके हंव। ये लाइचा के, अरे, मतलब सेट रहिस हे ह। ऐसी रहिस लाइचा में। ये दे। डिजाइन विजाइन कुछ नहीं है, बस ये ऐसी है। ये दे आस्तीन के, छोटे आस्तीन, पहली तो नहीं चलत थी डिजाइन वाला। ये दे सिंपल सिंपल बस ये दे। कैसे कलर है? ये हो गए। तो संगवारी हो, ये दे लास्ट। यहीं तक लास्ट। ये दे, ये हरे कौन सा डिजाइन बोलथे एला? ये भी गोल गला है। गोल गला। मटका गला दिखत हे। सबके गला त आके संगवारी हो गोले चलत हे का? मटका था, मटका वाला। ऐसे का? मटका वाला है। सब गोल गला, गोल गला, ऐसे तो सबे गला गोल रहिथे, काकर चौड़ा रहिथे। ब्लाउज हरिथे गोल। ना डिम्पी? ना डिम्पा। ये देखो डिम्पी ना हमारी सेल्फी स्टिक के ऐसे तैसी करत हे। पूरा चाबत हे। हाँ, हाँ। अउ संगवारी मन ला अउ का दिखाहूँ बोले रहेस? हाँ, साड़ी ला। हाँ। एला तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हैं ना, लास्ट में दिखाबो करके। तीजा, तीजा हरे। हाँ, तीजा के लुगरा। वो अतना सारा ब्लाउज देख सकत हो। देखत हो, अतना सारा, अतना सारा काखर अतना सारा ब्लाउज। अउ हे, बाकी मन ला तो नहीं देखाए हंव अभी। बाकी अउ सब पुराना हो गए, एमन तो नया है, मतलब बोले जाए तो ट्रेंडिंग वाला है। ट्रेंडिंग वाला ब्लाउज है ये। अतना सारा हे रे। देखा डिम्पी। अब देखो, आप मन के इंतजार के घड़ी खत्म हो गए संगवारी हो, तो देखो तीजा के साड़ी। आप मन देखे रहे हो, हमन ले बर गे रहेन तो हाँ, दिखाए रहे। का ले बर गे रहेन, का ले डरेन करके टाइटल रहिसे वीडियो के, तो यही ले रहिसे है। ए हरे पल्ला। तो अच्छा से दिखा संगवारी मन ला लास्ट। पल्ला। एक मिनट, हाँ, मैं मोबाइल ला भी अच्छा से पकड़ लेती हूँ। चलो। ये हरे पल्ला देख सकते हो जी। पल्लू मतलब समझ सकथो। अउ ये हरे नीचे के, ये दे पूरा मतलब ऐसी पूरा लगे हे नीचे। 1 मिनट में बैक कैमरा दिखात हूँ, आप मन ला अच्छा से नजर आही। डिम्पल देखना। डिम्पल देखो कैसे आज झिल्ली लोड़ ले हे, खेलत के, चाबत के। तो देखो संगवारी हो, ये हे एकर तीजा के साड़ी। आप मन देखो। लगे हे दे, पूरा नीचे में पूरा लगे हे। पूरा वर्क हे, पूरा वर्क वर्क हे पूरा। मोला वो कुछ अच्छा सा नहीं मिलिस हे, आँखी नास के साड़ी दुकान में जाबे त, तो यही पकड़ के ला दे। मोर बहिनी बर ले रहे हों। पर ना मोला वो पसंद नहीं आतिस दूसरा दुकान में, त मैं यही रख ले, वहाँ दूसरा लेथों। ये देखो, पूरा ऐसी हवे ये हा। ये दे पल्लू ये हा, ये दे बॉर्डर मस्त मुलायम हे ये हा। डिम्पी। ये डिम्पी, ये तो पूरा वो साड़ी झिल्ली फाड़ ये पूरा झिल्ली फाड़ डरिस हे तो, अब हाँसा दे। ए पगली। करत। ए डिम्पी। ये मस्त हे ना, लाचा पैटर्न में भी पहन सकथन एला, मस्त लगही। ये दिखा, धागा सन दिखथे। तेल वेल के होही, तेल वेल के। ये लाचा पैटर्न में अच्छा दिखही पहनने का। ये देखत ब्लाउज के करे भी मस्त हेवे। देखे, ओकरे सेती ये सेम सिले। ओकर ब्लाउज हे संगवारी हो, अपन शुरू में देखे हो फर्स्ट में, एला खुद सिले अपन, ये घर में अपन मशीन में सिले हे। ये दे मस्त, ये माही, ये दे गुलाबी, ये भी गुलाबी। ओकरे वजह से यही सिले हों मैं, लाचा पैटर्न में पहनूं तब अच्छा दिखही, यह करके यही कलर में सिल दे। मैं ये वाला कलर में सिलने वाला रहे हों, लेकिन मैं हा यही ला सिल दे। अउ मिलिस भी नहीं हे मोला, ये कलर ढूंढे हों तब ब्लाउज यही कलर के सिलहूँ करके, तो मैं यही जो साड़ी में रहिसे वही वाला ब्लाउज ला निकाल के काट के सिल दे। ये तो पूरा फड़फड़ फड़फड़ करत हे। तो संगवारी हो, आप मन ला मोर ब्लाउज के डिजाइन कैसे लगिस हे? ब्लाउज कलेक्शन कैसे रहिस हे एकर, कैसे कैसे कलर हे, आप मन ला कौन सा कलर के डिजाइन पसंद हे, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। जो डिजाइन पसंद हे कमेंट करके बताहू। हाँ। आप मन ला तो मैं ब्लाउज कलेक्शन दिखा चुके हों, साड़ी के अउ ज्वेलरी के कलेक्शन, साड़ी कलेक्शन, अउ आज होगे ब्लाउज कलेक्शन। ब्लाउज भी तो संगवारी हो, अब आप मन ला का चीज के कलेक्शन चाहिए, आप मन बताहू कमेंट करके, तभी हमन नेक्स्ट वीडियो में लाबो आप मन के लिए। अउ संगवारी हो, मया दुलार बनाए रखू अउ अपन अपन ख्याल रखू। तो जब तक के लिए फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपन अपन ख्याल जरूर रखू। बाय बाय। बाय बाय। डिम्पी, पापा बाय बाय कर दे। दे, बाय कर दे। बाय कर दे पापा। बाय कर दे, बाय। बाय बाय। जय जोहार कर दे, जय जोहार। बाय कर, बाय कर। डिम्पी, नहीं करस बाय। तो ठीक है, अभी ओखर मूड नहीं है, तो संगवारी हो, मया दुलार बना रखू, अपन अपन ख्याल रखू। बाय बाय।